अकुंठनी प्रत्यक्ष पुराणे वंदे केले. तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. ए भजने कनेती मनक्यारो जरूर उद्धार वच करताणी परपुरो आपणे भजन गायर छ, बडे प्रेमेती तम सामळणू। आज सारीरे चरणी नतमस्तक वेताणी कार्यक्रमेन सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज, जगद्गुरु सेवालाल महाराज, hello, hello, hello. Guruishwar Singh भगवान। हेलो। कुलगुरु सेवालाल सेन कीदो लाल बाल, तोन वंदन मारो रे। कुलगुरु सेवालाल सेन कीदो लाल। कुलगुरु सेवालाल सेन कीदो लाल। हो, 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 कुलगुरु सेवालाल सेन की लाल बाल तोन वंदन मारो रे। आजो बाबालाल तोन वंदन मारो रे। आजो सेवालाल। असे प्रकारे ती प्यारे भाईयो, कुलगुरु सेवालाल सेन कीदो लाल बाल, तोन वंदन मारो रे आजो बाबालाल। बेटा जन्मेर माई आणो तो कसो? सेवालाल बापू सरीको, जेतालाल बापू सरीको, रामराव बापू सरीको, नाईक साहेबे सरीको। वोन कच बेटा, तार पुटेलार एक बेटो वेरोच। हो। वोई भी मस्त बेटो वेरोच। आसे बेट बेटा रेणो। नी तो नी बेटा। आबेर बेटी बेटा। आंगेर बेटी बेटा वेते ते वो। वो वेते पुत्र। ओंदन बोलेर वेतो सूत्र। सेवा भाया पुत्र। जेता भाया पुत्र। रामराव बापू पुत्र। ईश्वर सिंग बापू पुत्र। उंदर वेतो बोलेर सूत्र। आबेर पुत्र। बोलेर छेई सूत्र। कती भी सूत्र। कोनी के असे प्रकारे ती प्यारे भाई ऊ कतरा छोडी। वर लार काई लागरो छी तू। पण आता पियेवाळ कोई छेनी। आता आपण आयोजन ती एखादी तोई दिसाय काई तो ना। छे जणी आत पियेवाळ जो तो दिसायच कते ती। हो। आता लादन डिग्री आया काई? मस्तच टांडे डांबर रोड। मस्त भाई, हा रोडेर नाम काईच? हवाई सुंदरी। उंदरी, वा रे वा। कोनी के करताणी कुलगुरु सेवालाल सेन कीदो। वारे, वारे, वारे ढोलकी। 12 वर्ष भीमान रे वेगे जवायान। भीमान गिरवायान रे वेगे 12 वर्ष। बेटी बेटा छेनी केद मने माई तरस। बेटी बेटा छेनी केद मने माई तरस। बेटी बेटा छेनी केद मने माई तरस। जग धर्मनी रो सवाल, तप कर न तू चाल। भीमान गिरवायान रे वेगे 12 वर्ष। बेटी बेटा छेनी केद मने माई तरस। मने माई तरस। बेटी बेटा छेनी। रुक्मणीरो सवाल, तप करन तू चाल, तोन वंदन। हो, हो, असे प्रकारेती जना भीमा नायकेर वायान 12 वर्ष वेगे, 12 वर्ष। बेटी बी छेनी वोन, बेटा ही छेनी। करताणी धर्मणी माता असे प्रकारेती भीमा नायकेन केलाग, असे प्रकारेती तू तप करेन ज लाग। जना धर्मणी मातार केर उपरेन भीमा नायक तप करेन जारोच। ओडी भीमा नायक तप कीदो। याडी घर जप कीदी। वोन कच प्यारे भाईयो, याडीन बाप अन वंदोरे बेट पे पुत्र आचो जन्मच। आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। जना भीमा नायक तप करेन बेसगो ओटे मेरे उपरिया प्यारे भाईयो। भीमा नायक तपेन रे। भीमा नायक तपेन बेटो जीवेर देनी सोई। साती देवी परसण वेगी चालताणी आई। साती देवी परसण वेगी चालताणी आई। साती देवी परसण वेगी चालताणी आई। साती देवीरो सवाल, बेटा विया तोन 4 लाख। साधू बाबालाल तोन वंदन मारो रे, साधू बाबालाल। भीमा नायक तपेन बेटो जीवेर देई सोई। साती देवी परसण वेगी चालताणी आई। साती देवी परसण वेगी चालताणी आई। साती देवी परसण वेगी चालताणी आई। साती देवीरो सवाल, बेटा विया चार लाल, तोन वंदन मारो रे। आहा, असो भीमा नायक तप कीदो। दहे जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव। असो वरो भाव र, दहे चलोगो काई, आन रिदो काई। एक जगदंबारे उपरे विश्वास मेलो। साती देवी परसण वेगी, अमृत गुटिका दिनी, वो अमृत गुटिका ले लेताणी भीमा नायक घरे न रे देख भूतो यारो। धर्मणीन अमृत गुटिकारे लान देरो। धर्मणीन अमृत गुटिकारे लान देरो। धर्मणीन अमृत गुटिकारे लान देरो। वेगो वोरो बोल बाल, जन्मेन आयो सेवालाल, तोन। कुल गुरु सेवालाल, सेन कीदो लाल। आजो। हो, असे प्रकारेती जना ये समाजेर माई सेवालाल बापू आयो। छेनी जको काम कीदो, आचे आचे कार्य करन समाजेरे माई। आज मारो सेवा भाया जगेरे माई जेरो नाम अमर वेगो, नाम अमर। पण जातू जातू सेवा भाया, ए गोरमाटी का ना, गोरमाटी ना अमृत वाणी केन चलोगो, वाणी केन। आज रे सेवा भाया रे दरे तारी दया, कुणाची पावे। शाबास। आया जो सेवा भाया रे दरे तारी। आजो सेवा भाया रे दरे तारी दया। कुणाची पाले मासो गोची रे तारी गावडीन। ए खागे कसाब। फोटो कना आऊ के रोज। असे प्रकारेती आपणे गोरमाटी समाजेर माई सेवालाल बापू आयो। अन गावडीन कतरा महत्व छ, वो वात सेवा भाया को। ओरे करता म आज एक विनंती करन केऊं तमेन, ए तेरवीर निमतेती, ए कार्येरे निमतेती विनंती करन एक वात केऊं तमेन। सेवा भाया केगो, असे प्रकारेती बाल बच्चान जो छ गावडी रकाडो, गावडी दूध पराव। काई पराव? गावडीरो दूध पराव। आणि छपच्यापरून जर गावडीरो दूध जर तम परावते वियो, ऊ छपच्यापर असो शरीर वियो रो, पोलादेर निया। ओन कनाई जको म कूचू तमेन, ओन रोग राई बीमारी लागेवाळ छेनी। छच्यारून दूध पराते जाओ। मार मनेती कोनी, सेवा भाया केगो सासी, दूध पराते जाओ। तारी मनेती काई वात छ? तार मनेती दूध पराव। हाव। मार मनेती तो फूल मोगडार पराव कूचू म। काई? फूल मोगडार पराव। तो? बीमारी होती जते मरत। कोण को आनो? माराडी केती ती। काई का? माराडी पराई मन मार जते मरी, काई गंडोळ मरी। तार पेटे बाहेर। हा, कारण तो तारला तार हिंडरू छु म। हा, वात होती। पण तार हानू कू काई वात की माथे पर लटा तार काळे भूर छ। हा, महाराज। अन तार मुचेच का धोळी सफेद भा। अब काई है को मार मन लाम छेनी महाराज। हा। माराडी केला की बेटा मंगाळो खाणो को लागो। हा। अन मटा लटा पर हात कोनी लागे देणो को लागो। वा रे वा। पण मग काय वाटो मन हाई मातो छोड दिलो ने मुचेच पकडे तो जनाती धोळी वेगी छ। तार मुचे जनाती धोळी वेगी छ। हा, मंगाळो खातो। अन मोडार दाडू तारेडी पीकी जना तार से गंडोळे मरगी छ। हा, गंडोळे काय चकन धराना निकळायचं। वा रे वा। पण तार मतेती लोकून काई केरो छी तू? हा, मग केरो तू फुल मोडार पियो बा, देख तारे माईन मारे कतरा बदल जको। ओहो। चक कप झडा होती। ई जो छ यार एक विनोदेर वात छौ। विनोदेर कोनी, खरोच केरो छु म। म कूचू प्यारे भाई, ओरे पेक्षा जो गावडीर दूध जो पेदन, गावडी म्हणजे काई छ? एक गावडी म्हणजे माता छ। हाव, माता छ। काई छ? ए जगेर माई तीन माता छ, तीन माता जना हमारे बालाजी महाराज को। ए जगेर माई तीन याडी छ, तोन तीन याडी छ। हा, मन तीन याडी छेनी महाराज, मन एकच याडी छ। काई? मन तीन याडी वाळो छे, मी एकच याडी वाळो छु। एकच याडी छ? हा। तोन तीन याडी छ। हा, कोनी एक तोनी ये तीन याडी, मन एकच याडी छ। अरे तू मन कसे तीन याडी, मा एकच याडी छ। हा। तोन तीन याडी छ। हा, तीन याडी। अन वजेक वात कू काई म तोन? कोनी महाराज। तोन तीन याडी छ। हावा। मन बी तीन याडी छ। हावा। येन बी तीन याडी छ। हावा। प्रत्येकेन तीन तीन याडी छ। येन काई अडाईच काई? वन बी तीन याडी छ। हो। तोन तीन याडी तो छ, पण तोन दी बाप छ। होय महाराज, मग दी बापेवाळा छे, एकच बापेर छु। कोनी, तोन बी the बाप छ। काय, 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 भोंगा है तो काय होत? भोंगा मोंगार काई जरूरत छ? तीन याडी, दी बाप। हो। बस काका कतरा नाही हमार। दी बाप छ, तोन दी बाप, मन दी बाप, येन बी the बाप। हो, वन बी the बाप, प्रत्येकेन दी बाप छ। तीन याडी छ। अब तीन याडी म्हणजे कुणस कू काई तोन म? जन्म दिनी जको एक याडी। ई हुबे जको। ई पृथ्वी एक याडी। गावडी एक याडी। गौ माता, जन्म देवाळ माता अन पृथ्वी माता। ये तीन माता। माता, माता हनु छेनी महाराज। हा। वो तो याडी छ। हा, याडी छ। हे तू याडी केरो छी। सासी ये याडी छ। हा, ओंदुर भरोसे प आपण गाडी छ। ओंदुर भरोसे प आपण गाडी छ। हा, दर्शक माटी कम जास्त की तो डबीर काडी बी छ महाराज। हा, वो डबीर काडी बी बन जाच। आवडी काडी कवडी सुडी लगाडन फेक दाच। हा, वो नी बचा। तम भी जरा ठीक ठाक रहते जाओ। नेताडी वो सासीज डबीर काडी छ। करतानी ये तीन माता छ, दी बाप छ। ई नाशिवंत, नाशिवंत पैदा किदो जको एक बाप। अन सेन पैदा करेवाळो ईश्वर ने ईश्वर बनाया, नर नारी का जोग मिलाया। क्या है शक्ति प्रभु तुम्हारी, किसी अंत न पाया। आसो पवित्र परमात्मा सेरो एकलोच बाप, एकलोच। करतानी सेवा भाया गोरमाटीन केगो छ, सेवालालेर महाराजेर नामेर से भंडारो ई कराचा। औ, से गोरमाटी जको ओर नाम बी लच, ओर भजन बी करच। पण म कूचू सेवालाल बापू केगो जको वात का मानो नी त? वो वाते का छेनी? सेवालाल बापू गोरमाटीन को। सेवा भाया रे केगो गोरोन। आले कुकडी माता रे पोसो तांडेन। आलू सेवा भाया सेन केगो छ रे। सेवा भाया रे दारादारी गया, तुळसी पाले मा बेटो सी रे, तारी गावडीन। आन सेवा भाया रे केगो गोरुन। वाह भाई वाह। आन कुकडी माता रे पोसो तांडेन। आलू सेवा भाया सेन केगो छ रे। सेवा भाया रे दारादारी गया, तुळसी पाले। ए, चल। बेटो सी रे, तारी गावडीन। आओ, ओरे करता सेवालाल बापू जको आपणे गोरमाटी को। काई को? कसाबेन आसे प्रकारती सेवा भाया को। कुकडी तांडेर माई पोसो मत। वा, वा, सेवा भाया को। सेवा भाया को। हा, हा, गावरानी को छ वो। अन तू काई केरो छी? बायलर पोसेन काई होत? काई? बायलर कुकडी? हा, गावरानी को छ। बायलर, अन बायलर कुकडी पोसणू केरो छी तू। हा, बायलर पोस, बायलर थोडी को छ। बायलर कुकडी आऊक्षे कतरा दाडे रोच? हा, कतराई दिने रो महाराज। हा। अब काई कुणी आता तक तमार मनक्या बेटे, अब काई हमार म्हणजे? अब तार साखळीर मनक्या छ। मार साखळीर कतो? मार साखळीर एकांदी काई रतो के देवाळ रो। वर्षामाळ अन वोच लोक लागच। हा, वोच। येथे पाहिजे जातीचे, येरी गाबाळाचे कामा नव्हे। वा, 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 वा। कतरा दाडेर कुकडी राहू? फक्त कुकडी राहूक्षे बायलरेर 45 दाडेर छ। 45 दनेर आयुष्य छ वर। हो। वर फरवो कतरा जाडो रच महाराज। काई रच जाडो? म को जो परेन खायेपेक्षा। हो। तुरीर दाळ खातो जो। हा, गोडाम लाळे पडत महाराज। वेंगण खातो जो। हा, डील खजावत होती। आलू खातो जो। हा, होती तो एक नंबर वात वच। पच। गोरमाटी सळोई मला तू येतो ना। गोरमाटी सळोई। हा, हा, हा। डोकरी केती ती वात। हाव। कुकडे रे बटे रे ना पदनी। कतरा लोक येरे उपरे खुश वच, मा अतरी वाते आची आची केरो छू। मार सापरे, मापरे खुश हुए काई? हा। आणि येरे उपरे? तारवा छेनी नी वो। हा। तारवा छेनी नी वो। आणि केरवाळ छ। मारवाळ छ। पण वरे करता म केरो छू, ई खाणो खायर तू जरा छोड दा बा। हा, कोनी, कोनी, कोनी। बंद कर दा। हा, खाऊनी, मीना मे एकांदळा खाऊच काई वच। बिलकुल मत। हो। हो, तोन केरो छू बंद कर दा। सेवा भाया को कसाबेर गावडी वेचो मत। हो, अतरा ती जर तो सेवा भाया को टांडेर माई कुकडी पोसो मत। हो, आणि ई कच बायलर कुकडी, बायलर कुकडी तम हाटेती लियाव। अन तमार झोरियाम घाल लाव। हा, हा। अन बसेर माई ले जातानी सीटे मेल दो। मेल दो तो मेल। अन वर ऊपर तम बेसो। ऊ कुकडी हुई करे नी। हा, कोनी, कोनी। अन कुई करे नी। कोनी, कोनी, उपरे ती वजन ना, वजन पडे प्रिया का कोनी कर महाराज। काई कचू? बरकाव छ जू। हाव। ऊ कच वजन काई पडगो। पडगो। तो बरकाव पण लोक कच बरकाईन पण कचू। कु बरकाव? पुचुक, पुचुक, पुचुक करच। हो, हो। पछ वो कुकड़ीन खाया जना मनक्यार आऊक छ जे, ओरे करता सेवा भाया, ए गोरमाटीन को कुकड़ी मत पोसो। सेवा भायान मानो छो, पण सेवा भाया केगो जेर वात माननो। हा, हा, वो माते गरजे छ। वो वाते गरजेर छ। अच्छा, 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 अच्छा। सेवा भाया कुकड़ी का मत पोसो को विये भा, वरो काई कारण विये? कधी, कधी, कधी। मन वरो एक कारण लागच, उठ परबाती ये बाई मनक्या दुसरो काम करे नी। हा, हा। उठी। उठी की कुकड़ी कन धाटी। कुकड़ी कन धाटी। हा, वो डाला वगाड़ी। वगाड़ी। हा, वगाड़ी तो कुकड़ी चली जा, कुकड़ी जाणो तो जाणो, आंग चले जाणो। आंग चली जाणो कुकड़ी। हा, आंग धास जाणो। वोवड़ी धासे नी वो। वो होटो आवच घरे। वो घरे मा आवच। हा, वो घरे मा आवच। आवच। वो लक्ष्मी आयर वेळा। लक्ष्मी आयर वेळा। कुकड़ी बाणी हातेम लेर वेळा। बाणी लेर वेळा। अन वो कुकड़ी ना हुड़े, हुड़े, हुड़े करत बस। हुड़े। हा, वो खुड़च केतच बस। हुड़ के देतानी वो कुकड़ी। हा, वो डोकरी, हाय हुड़े डोकरी करतो। आसे प्रकारती हाड हुड करतानी रामपुरेम लक्ष्मी घरे मा आयवाळ। हा, हा, दबा देचा। दबाड देरेचा। हा। ये साधु संतेर अमर वाणी छा, आपण सांभळी तो आपणो भलो वच भलो। बाबू। वजी सेवा भाया गोरमाटीन को, कसा बेन मत गमावे जादो। हाल जीवते बीरेर माटी, जीवते माटीर बीर कोई मत लीजो। बाई मनक्याल हाटेल मत मेलजो। हाल कसा बेन मत गमावे जादो। हाल बाई मनक्याल हाटेल मत मेलजो। जीते मार बेरी बाई मत लीजो नी रे, आजो सेवा। वजी सेवा भाया गोरमाटीन को, सामळोर गोरमाटी वो कलागो। कसाब को गया बेचना नहीं, औरत को बाजार भेजना नहीं। हमारे तो बाजार उसके समय हो रहा ही नहीं। कु काई? सेवा भाया को, अशा प्रकारे ती बाई मनक्यान हाटेन मेलो मत। मत मेलो। मेलोच मत। हा, मेलोच मत। हाव। हा, हा। हनु सेवा भाया को। को, को, को। हाव। पण हाट हमार ओर समय हेरी कोनी नी महाराज। केर शिवाय, बाई मनक्या शिवाय काम हेरी कोनी। हा, हा, फकीरिया घरच जुगली हाटेन जावच। हा, भेन गीतो की। हा, हा। फकीरिया हाटेन गो तो काई फरक पडगो तारो? हा, फकीरिया हाटेन बराबर लाईनी नी महाराज। काई करच? हा, हा, 100 रुपया काई लेगो ऊ। 100 रुपया जर लेगो तो? आंगड्या 60ेर पिवच। 60ेर पिवच। उजी दरसे घेंडन 10ेर पिवच। 10ेर पिवच। 30 माई का हळद मसालो कसेन आवच महाराज। हाय नी जना। हा, पत्करन जावच मार बाई हाटेन। तार बाई हाटेन जावच। ये 100 रुपया जर लेगी तो? हा, 100 रुपया लेगी तो देखनी हळद, मसालो, कोथमी, नूण, खडी मरचा। हाव। बुमला से भरन लियावच ना। जरा जास्तच काय को तो पाय गोदरी लेन डिग जावच। वा रे वा। पण ओदर हाट करन लावच। ओती वजरी ती तू खुश वेची केलं। तार मुंडेर माई वजरीच का आवच? कोनी, बाई मनक्या लावजो को केरो छु। इदे वर्षामा बाई मनक्या हाटेन गीतो गी। भेन गीतो गी। पण तम हाटे ती काई काई लावणू म कूचू, तो येर वात म सामळो। काई लावणू तार मिळते? काजू, बदाम, खारके, टोपर, गोडंबी, तम भी खाओ, बाल बच्चान खराव। हो। हा, जरूर। खावाचं, हांगणी लगावाचं। चालेल तुम्हाला तार। वा रे वा। अरे, ई एक दन काजू खातो तो चार दन हांगो ताप मेला रे वाकडा ई। अरे भाई। खातो तो? हा रे, चार दन हांगो। केती काजू ती हांगणी लागच काई? हो। म कूचू बामण कोमट्यार बाई मनक्या, हो, हाटेन जायच नी। हा, वो थोडा थोडा खावच। एकांदी ती खावच, आपण काय खाणोच काय? हो। आपण खाणो न बंदेर खाणो एकच। अन वो बाई मनक्या बामण कोमट्यारी खाले तानी वही खावच, ओंदोर औलादेन खरावच। ओंदोर छपछापर नोकरी लागे, मोठे मोठे IAS अधिकारी जर विय, तो बामण कोमट्यार आज छपछापर गणितेर उपरे देखो। हो। वही बात छ। करताणी कूचू आन बाल बच्चान वही ताजा लटे, चिकणी चटे, गोरी दीपे, केती। एवढी खेते माव कनी गोरी दीपे काय देखा। एवढी निंदाणा काढे ना तर पचकळत देखा तुम्ही। डोकरी निंदाणा काढन ताजा लटे आपण। हा। निंदाणा काढे देखा। समज गो? अशा प्रकारे तीन मग मार केर मतलब सुकी मासळी, सुके बुमला, सुके झिंगा, येती तू जरा छेटी वेजाय तार भातोन विनंती करत कूचू, आबा तेती अंग तू माळकरी बण। काय मालम महाराज? हा। वो कोणतान काय बुमला भुंजा तर आता वर वासेती चार बाटी खावस बन गया। ई शिकारोच लोकून। म छोडारो छू नी, ई शिकारोच। हे बोलेर भाग छ करतानी परे भयो सेवा भाया अशी काही वाते। आपणे गोरमाटीन केगो, कसाब को गया बेचना नहीं, औरत को बाजार भेजना नहीं, जित्ते मरद की औरत लेना नहीं। वजी सेवा भाया गोरमाटीन को, रपिया का डोरो पाणी बगदा है। हाल मायेन बेटा भारी वेजाय। रप्यार तेरा चना बक जाय नी रे। सेवाभायार दरदारी जोया, तुळसी पाले मा बेटो ती रे, तारी गावडी ना। हो, हो, हो। फोटो कनाया उगे गो। शाबास। आन रपिया कटोरो पाणी बक जाय। आन रपियार तेरा चना बक जाय। सोनी सिंग के उधन वे जाय नी रे। वा रे ढोलकी वा। हा, हा। असे प्रकारे ती प्यारे भाई सेवाभाया वजी को। हा, हा। रपिया कटोरो पाणी वग जाय। जाय, जाय। आज बापुरो बोल घडगे। हा, हा। रपियार। हा, 13 चणा वेगे। 13 चणा वगे। हा, सेवाभाया केगो आपणो गोरमाटीरो देव। देव केगो। हा, फायदो कुण लीधो? फायदो जको कोरी कोर लेल दे। वा, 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 वा। रपिया कटोरो पाणी म्हणजे अतरा को पाणी। हाव। ओ पावजेर माई। हाव। 1.5 रुपयान, 3 रुपयान, काई टेमेन 4 रुपयान बी खपका नाकच। अच्छा, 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 अच्छा। रपियार 13 चणा वगे, 13 बी I नी। वा, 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 वा। हो, अतरा तीज नव्हे तो मायेन बेटा भारी वेजाय को। ए, क्यों, क्यों, क्यों? को कोनी? हा, कोनी। वेगे, याडी बाप भारी लागे लगाच। याडी बाप? हा, ये कोरोनाम तो भारी वेगे महाराज। भारीच वेगे। वेगे, वेगे। डोकरी डोकरा भारी वेगे। हावनी। सोनेर सिंग गौधन वेजाय को। को, को, को। वही बात वेगी। वेगी, वेगी। करतानी प्यारे भाईयो, असे प्रकारे ती, हा, पवित्र परमात्मा जर विय तो घणमा छेनी। छेनी कनाच। देव जर विय। हा तो। कतच। आता बेटे जको। कोण? ये देव। ये देव छ काई? हावनी। को काई? ये देरेच कन तो आपण चालरेच महाराज गाडी। हो। सांभळरे कोनी? हा? ये देरेच कन आपण गाडी चालरी। काई देरे करन? काई देवाचो? हा। आज देरे कोनी करन केलो छी काय? हा। हा, दिये, दिये। देव ये छेनी। हा, ये देव। देव तो उपरिया छ। उपरिया छेनी महाराज, देव महाराज येच छ। येच छ तार देव। हा, येच देव छ, देव छ। साची बात छ। हा, खरं बात। आदम को खुदा मत कहो, आदम खुदा नहीं। हा, बा। लेकिन आदम के नूर से खुदा जुदा नहीं। जुदा नहीं। ये बेटे जको। हा, देव छ, सेवाभाया छ। ये सेवाभाया छ। जेता भाया छ। जेता भाया छ। भीमा नायक छ। भीमा नायक छ। आपला रामराव बापू बेटो चलेगो आबो। हो, ऊपर को चाबू। हा, हा, वो देवी छ। हो, ये बेटी जको देवी छ। हा, सामकी याडी छ। सामकी याडी छ। जगदंबा छ। जगदंबा छ। हा, हा, वो अंबिका छ। वो अंबिका छ। हा, वो तळजाई बी छ। वो तळजा बी छ। अन हुबे कळजा खायवाळी बी छ। ये तो छेनी हो। हा, छेनी। छेनी, वो घर रेगी हो। हा, वा। आता छेनी, आते रे आग जगदंबा छ। हा, हे तरी आपल्याला काय मालम चाय बघा। हो। हो। कोनी का? हा। असे प्रकारे ती येच छ याडी देवी। छ, ये देव। ये देवी। अन वो देवी। हा, वा। हो। हो। येच छ चराचरे वास करेवाळी। वा, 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 चराचरे वास करेवाळी छ। हो। आप घर आई आते ते आता आई कोण जो काई घरे माई नाश करेवाळी हे काई महाराज। कोनी, कोनी। हा, वा। करतानी नंबर 1 छ देव जर विय। हा, हो, हा। असे प्रकारे जना हमार बालाजी महाराज, बंडू महाराज, लक्ष्मण महाराज ऊच के, तूच आहे तुजपाशी। जागा इसरलासी। परी तू जागा चुकलासी, पण देव कत छ? आता ये बेटे जको देव छ। देहे माई देव छ, रोमे माई देव छ। ए विसर्ग रे देव आवत रे, ओ पावत रे। ओ ना दे, ओ ना दे, तारो आव गुण, कारण पे। शाबास। आले देहे माई देव छ, न रोमे माई। देव छ। हो, हो। रे ओ, आवत रे। ओ ना दे, ओ ना दे, तारो आव गुण, कारण पे रे। हो। आन देहे माई देव छ, न रोमे माई देव छ। विश्वास रे द देव पावच। अरे, ओ पावच रे। ओन देख, ओन देख। तारो अवगुण काढन बेग। जते लगस आपणो अवगुण जाईनी, ओते लगस देव पाईनी। अन देव कसे नायन गोच। काम क्रोध पाडले पर्वत अन राहिला अनंत पलीकडे। असे प्रकारे ती काम क्रोध माई छ। अच्छा, अच्छा, अच्छा। माऊली उजी एक वात कोनी। पाहे पाहे दूध पवित्र आणि गोड, त्वचेच्याच पदरा आड, आहेरुनिया गोचिड अशुद्ध घेती। वा। दूध। हावडी। गावडीर वडेम। अच्छा, अच्छा, अच्छा। भेशीर वडेम छ। अन जंजोडा कत र छ? हा, वडेन चिटक रो छ। वडेन चिटक रो छ। हावडी। अन दूध कत छ? हा, हा, दूध। पाहे पाहे दूध पवित्र आणि गोड। वा, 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 वा। त्वचेच्याच पदरा, वो खालडीर माईती छ। हावडी, छनी, छनी। काई छ? जंजोडाई छ, दूधई छ। दूधई छ। हावडी। एक खालडीर माईती। हा, हा। पण दूधेन पिणो नी हो। कसेन दूध पीन आचो लागेनी, नी म्हणा। काई लागत छ? धोळो दूध रच नी। हो। अन उजी लोई। लोई दूध थोडे रच, लालो रच। हा। पण खाले पिले रोज बिचारो। हो। हो। जो प्यारे भाइयो, असे प्रकारे ती माई काम, क्रोध, बला, विचार, षड विकार आरे छ। ये आपण दूर जर निकळगो तो आपणो देव आपणेच कन आपणेच। काकरी रे माई अंगार बरोत। आन तक मगवोन मरणू लागत। जना अंगार वरो रे पड जावत। वा रे वा। आन साटा रे माई गोळ बरोत। आन चरके रे माई वोन गलणू लागत। जना खायेन गोतन बळ जावत। वा रे झिलकरी वा। ओरे करता आपण काई के, काकरीर माई अंगार छ। ओ, पण वोन चकमक कप मेलताणी ओर उपरिया चकमक मारणो लागच। चकमक बी आज तो चावच। नी तो पारिसाच्या अंगी लाविली खापर, तुकाराम महाराज केरोच। पालथ अंथरली गे त्याची। पारस, पारसेन जना लकोड लगाडिया, जना सोनो पडच। नी तो पारिसेन लगाडिया ठीकरी, सोनो कतेती पणेवाळो छ? बीड जर लगाडे, लकोड ओरिजिनल न लगाडे, तो सोनो कतेती पणिये? करताणी प्यारे भाई, साटा छ साटा, साटार माई गोळ छ, सकर छ। हो। पण कना? चरकेर माई घालिया जना। ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। ऊपरे रंगेन देखते मत जाओ। हा, हा, माई देखो। फक्त न फक्त माई देखो। हा, हा, माई काई देखा। माई। हो। माई काई देखा। तम फक्त ऊपरेरो रंग देख रे छो। छनी माई, काई चक्कर। ई ऊपरेर रूप तो एकदा नाश वेवाळो छ। हवा। ऊपरेर रूप हा, नाश वेवाळो छ। नाश वेवाळो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। कोनी के ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। अतरातीज नव्हे तो कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। नदी डोंगी परी जळ नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। ऊपरे रंगेन देखो मत। देव शेरे माई समान बेटो छ, समान। दहे माई देव छ न रोबे माई देव। आन काकरी रे माई अंगार बरोत। काकरीर माई अंगार छ। कोनी का? काकरीर माई अंगार छ। अन वची दिते तो दूधेरे माई अगी अरे बरोत। आन मंथन वोन करणू लागत। छन खायेन गिये तोन मळ जावच। माई देव छन रूमे माई देव छ। ए विश्वास रे देव आवच रे ओ, आवच रे। ओ ना देख, ओ ना देख, तारो अवगुण कारण बेगर। असे प्रकारे ती दूध छ, दूधेर माई घी छ, दूधेर माई लुणी छ, जामण छ, दही छ, ओ, शेत छ, एकच गहू छ, एकच गहू, पण प्रकार बहु। हे अतराच मनक्या छ, पण एक रकमेर मनक्या छ काई? हो। से अलग अलग छ। जो पवित्र परमात्मा सेन बणा मेलो छ, एक दन आयचा न आपणेन एक दन जाणो छ, एक दन जाणो छ।